जहाँ सुमति रथे, वहाँ लक्ष्मी के निवास होथे, है नी? लालच में लक्ष्मी ल पहूँ कबे त नी पास ददा, वहाँ सुमति होना चाहिए। अउ पति अउ पत्नी में सुमति हे, तो ओकर गृहस्थी म आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सेठ रहा, एक झन सेठ किराना दुकान वाला, अउ ओकर पत्नी, अउ दोनों म अतका सुमति, है नी? एक झन, हाँ, कहीं बात हो जाए तो पत्नी अउ पति में कोई सलाह करे बिना कोई कामे नहीं करे, अतका सुमति पति अउ पत्नी में। हाँ, वो नहीं रहा दुकान में तो पत्नी रहा, पत्नी रहा, पति रहा, सुमति। नारद जी पहुंच गे उंहचे, रहा तो इकर सुमति अब्बड़ बनथे, रहा तो कतका विश्वास एक दूसरे के प्रति। कहिके उहाँ नारद जी पहुंचे लगे ददा परीक्षा ले बर। नारायण, नारायण। कथे, आ, आ गुरु ददा आया। हाँ, प्रणाम प्रभु, कथे, खुश रह। बने बने बेटा, कथे, वाह, सब जोरदार चकाचक हे महाराज। है नी, परिवार कथे, मोर पत्नी जोरदार मिले हे, लक्ष्मी बरोबर हे मोर पत्नी, मोला पूछे बिना कहीं नहीं करे, जोरदार जीवन में आनंद हे महाराज। कहे लग गे, आनंद तो हे बेटा, लेकिन ते कइसे सुखात हस रे, कहि दिस। हव, एको झन बने हे तेला कहि देन ते जबरन, ते कइसे सुखात हस यार? ओ दारी बने देखे रहे हों कबे नहीं, वो अपन शरीर अइसे देखही वो। सही में सुखात हों जी कहे। नारद जी परीक्षा चले बर उसने कहि दिस, ते कइसे सुखात हस रे? अइसे कथे, मैं कमजोर दिखत हों गुरु ददा? कथे, हव, ओ दारी आ रहे हों त बने बने रहे, ये दारी ते कमजोर दिखत हस। त का कारण हे महाराज? आज तो सब ला जानने वाला। कथे, अब का कारण ला बतावं? नहीं गुरु ददा, बताबे तब बनही। कइसे? ये सब सुखात हस, तेकर कारण तोर घरवाली हरे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पत्नी के सेती सुखात हस। त मोर पत्नी त अब्बड़ सेवा करथे मोर गा, समय म भोजन, समय म चाय, समय म पानी, समय म सेवा सत्कार, मोर इच्छा खिलाफ कोई काम नहीं करे। अउ उसने पत्नी नहीं मिले मोला, अतक सुंदर मोर पत्नी, अउ ओकर सेती मैं कइसे सुखात हंव? कथे, ते ओला काला जानबे बेटा, अगले जनम के कुतरी वो ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के कुतिया ए। कुतिया ए? कथे, हव। त कइसे हो, तब वो कइसे सुखात हंव मैं ह? कथे, ओकरे सेती सुखात हस। कइसे? ते सुतथस तहाँ रात के तोला चाटथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते सुतथस ना, तहाँ रात के वो तोला चाटथे बेटा। अइसे किहिस गा। हे भगवान, एकरे सेती में मोला चाट चाट के सुखो देथे वो। सही महाराज? कथे, हव। त कइसे मैं पतियाहूं? कथे, आज ते खाबे अउ सुतबे अउ नींद मत परे, ते जागत रहिबे। अब देखबे आधा रात होही तहन तोला चाटही किहिस गा। हाँ, एकर मन में आगी बार दिस वो नारद। नारद, जेकर बाद रद नहीं होय ते नारद कथे। परीक्षा ले बर आहे ददा। देखबे आज सुतबे तोला चाटही, रोज चाटथे, ओकर आदत परे। अइसे किहिस गा, कथे रहा तो आज नी सुतों मैं देखहूं कहिके, है नी, एकर मन में प्रतिशोध होगे, दुकान में बइठ गे, चिंता होगे, कहाँ हे? हाँ, तोर पत्नी? कथे घर डहर होही महाराज, ले आगे घर डहर घलोक चल देथों, ले, ले जा महाराज, किहिस। एला तो टेंशन होगे। काला ओकर संग में नी गिस, नारद जी पहुंच गे घर में। नारायण, नारायण, आ, आ, गुरु ददा आया। पानी दिस, पाँव परिस सुंदर, बइठिस, बने, बने बेटी, कथे, हव बाबा, बने, बने, सब अच्छा हे। अइसे कहि दिस गा। अइसे किहिस तब कहे लगे, कइसे कमजोर दिखथस बेटी? ओ दारी आ रहे हों त बने दिखत। त बने तो का बाबा? कथे, नहीं, मोर आँखी में कमजोर दिखत हे। त का कारण हे? खात हन, पियत हन, पति प्रेम करत हे, सब बढ़िया हे, बने बने हवन। अउ का चीज के? हाँ, कोई चीज के कमी नहीं हे महाराज। कथे, उसन बात थोरे बेटी, कइसे? तोर घर वाला के सेती सुखात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर घर वाला मोर पति बने हे गा, अउ कइसे सुखात हस? कथे, अरे अगले जनम के नूनहा बइला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के नूनहा बइला। अब ते कइसे गोठियाथस महाराज? कथे, मैं जानत हों, तेला बतात हों बेटी, है नी? अगले जनम के नूनहा बइला, अब ते नी पतियास नी, आज सुतही तहन चाटबे ओला, अउ नुनछुर लागही, समझ जा नूनहा बइला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी लड़ा दिस अउ अंतर ध्यान होगे गा। हाँ, ये मने मन में कहत हे, भगवान, एकरे सेती मैं सुखात हंव। वो कहत हे, हत तोरे कुतिया, ते मोला चांट चांट के सूखा कर दे रे। अइसे कहिके वो कहत हे, आन दिन 9-10 बजे सुते ते, तीन बुंदहा खा के सुत गे ददा। अउ वहाँ पर सिरिज के लौठी ला सिराना म राखे हे, ये चांटही त फटकारहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चांटही ते मारे हंव कहिके बड़े जान गेड़ा राखे हे, अउ सुत गे, नींद नी परे हे ददा। ए सेठानिन कथे आई, आन दिन तो वहाँ 9-10 बजे सुते दई, अउ आज कइसे आज जल्दी सोवा पर गे, बने होई सुती दे, हम चांटबोन दई, देखबोन किहिस ओ। ओला वो लड़ा हे, ओती वो लड़ा हे, दोनों झन ला ताकी बार दे हे। अब ये सुते हे, नींद नी परे हे, अब ये बर्तन भाड़ा मांजिस अउ आके देखिस, नेत घात जमात हे, चांटहूं कहिके। ये अउ नाक ल बजा दिस, नींद परत हे कहिके। अइसे कहा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन। का नाक बजाथे का जबरन के, नींद तो नी परे। अई नुनहा बइला हे कहे दई, अउ चांटहूं त नुनछुर लागही कहिके हे, कहिके से चांटिस गा। तब मइनसे के शरीर ह नुनछुरहच रही का, रात दिन नमक खात हते। अइसे चांटी, चांटी तब तो, हाँ, ये तो धीरे धीरे हाथ में वो सिरिज के लौठी धार लेगत रहा। जइसे चांटिस उठाइस टेम्पा भदाक दिस ओला गा। हाँ, कुतिया गतर के, कइसे मोला चांटत हे? चांट चांट के मोला सुखो दे कहात हे। ये कहे लग गे, हाँ, नुनहा बइला, तोरे सेती मैं सुखात हंव। झगरा तैयार होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झगरा लगारी गारी गल्ला देल नी आय ओमन ला। वो कुतिया कहाथे, ये नुनहा बइला। अब दोनों म बात ठन गे। अरोस परोस के मन आगे, का होगे, का होगे? एकरे सेती मैं सुखात हंव, एकर सेती मैं सुखात हंव। त बने बने खात पियत हो, कथे नहीं, ये अगले जनम के कुतिया ए, कथे अगले जनम के ते नुनहा बइला। अब बात झगरा म तैयार होगे, दूसरा चौरा म नारद जी बइठ के मजा लेथे। ले, ले, अइसे कहे। ये मजा लेत रहा, ओतकी जुवार निकलिन दू चार झन। देखथे कोन बताइस तुमन ला? कथे हमर गुरु दादा बताइस। का नाम हे? कथे नारद जी। अइसे किहिस त मुड़ी ल धर लिस। जे नारद के बात में रही तेकर जीवन बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे लहुट के ओती नारद जी बइठे रहा, हंसत हे, कइसे कहि दे महाराज? कथे मैं परीक्षा ले हंव जी, उंकर में सुमति हे के नइ हे ते। कथे तुंहर सुमति नइ हे, कहीं परीक्षा ले, उंकर जीवन में आगी बरत हे। अइसे कि नारद जी टूंग ले उठिस अउ पल्ला, काबर एको झन कोनो बिगड़हा आदमी आ जाही, गड़बड़ हो जाही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति हे ना, तेला बिगड़इया अब्बड़ हे ददा। कइसे? हाँ, दूसरा के भरोसा म जीवन ल यापन करहूं तबे तब बनही। त दूसरा कहि देथे, तिही म जीवन बिताथन हम। एकरे सेती दुख कलेश आथे। तो सुमति राखो जीवन में। जहाँ सुमति हे, उंहचे संपत्ति के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।